12-12 बजे लिखता रहूं। हाँ। छह ठोके रे, एक हरू करे। आ जबान है। इस वास्ते महात्मा के, इमें तो जहर है, इमें इमरत है। चोखो बोले तो कतो फूटरो लागे। एक और बोलियो वे तो। हैं? भाई चीज मीठो बोले, महात्मा के कम बोलो लेकिन मीठा बोलो, कम खाओ लेकिन चोखो खाओ। ब्राह्मण होकर भेद न जाणे, वो ब्राह्मण ब्रह्मचारी क्या। ब्राह्मण वेर भेद नहीं जाणे तो वो ब्राह्मण भी, हाँ, बामण ने भेद जरूरी है। थोड़ो बहुत भेद रो शास्त्र ज्ञान जरूरी है महाराज ने, बाकी तो नहीं जाणे जाणे तो है। की काम रो कोनी, गाँव बार काढो, एक बामणा ने गाँव बार करो यूं, की काम रो कोनी। ओ हो हो, थाने सरपंच बना देता तो गाँव खाली करा देता, कर देता तहसील खाली, की काम रो कोनी। अबे कई करो मैं महाराज रो, ये घंटो भी नाचे लाई, इनके की काम रो कोनी। के बामण की काम रो कोनी, तो नाचे लाई, ये घंटो भी काम रो कीकर कोनी, तू तो को नाचियो नी। जय हो। ब्राह्मण होकर भेद न जाणे, भेद को शास्त्र को थोड़ो ज्ञान जरूरी है। साधु होकर चेली राखे, वो साधु तपधारी क्या। साधु वेर यदि चेली ने राखे, तो बस समझ लेणो क्यारो कांटो पीड़ो ही है। आगे कोई गांव रे बारे मोटो टेंट लगोड़ो और महाराज भजन गावे, टेंट रे बारे नाम लिखोड़ो श्री श्री 1008 महामंडलेश्वर त्यागीराम जी महाराज। आओ और कथा प्रवचन सुणो और घर जाओ। अब त्यागीराम जी भजन गावे, गांव रा जावे, 200 रुपया रखे, कोई 100 रुपया रखे, कोई 10 रुपया रखे। महाराज के पैसे हटा, मेरा नाम त्यागीराम है, मैं पैसे के हाथ। कोई भलो मिनख गियो, 20 रुपया रखिया, गियो, बोले पैसे हटा, मारे रुपया रे तो 36 रो आंकड़ो है, नेड़ा ही कोनी उन रुपया ने, हटप, हटप। छोकड़ा में हाको वेगो, ठेठ बोरुंदा ताई, पीपाड़ ताई, आने ठेठ मेड़ता ताई, बिलाड़ा ताई। महाराज आया ने भजन गावे ने रुपया नी ले, पहलो महाराज देखियो। कोई भलो मिनख मारे सुरेश जी आती लाई, 200-500 रुपया रखिया। महाराज के करनो कई रियो, पैसे हटा रे। यूं कर 5-7 दिन बाद कथा चली, पण महाराज रुपया रे हाथ नी लगायो। अनु कोई भाई रे नवा नवा मूंग बिक्योड़ा ने वो बिलाड़ा मंडी हूँ थैलो लेन घरे जावे ने भाई ने लड़नो धकलो सरपंच रो चुनाव। भाई मन में विचार करियो, आपण इतरी गाम में कदी गाय ने डोको ही नाख्योड़ा हाँ कोनी, एन गाम में पेट नीतरी आपणी है कोनी, एन महाराज नीतरी रुपया लेवे कोनी, ने आपण 2 लाख रो थैलो बाजा माथे मेल दो, आपणी गाम में वाह वाह वे जाए। त्याई रात दाग दाग फलाणी बेटो 2-2 लाख ठेके। वो साहब लुगाई ने कोनी पूछ्यो, थैलो लाइन बाजा माथे जाइन पीछे बैठ गयो। आधो पूण घंटो, घंटो खांड बाद संगत चली, हगळा उठन गिया परा, महाराज वो एकलो धके बैठो। महाराज कहे, थारे घरे काम कोनी काई? वो भाई कहे, घणो ही है, घणो ही है, जण बड़े जावे कोनी अठे। वो भाई कहे, थैलो देवो जण जाऊं। बोले, थैला में काई है? थैला में 2 लाख रुपया बाबूजी। हैं? 2 लाख रुपया है। महाराज के, चेला, अंदर धर दे थैला। चेला के अंदर धर दे थैला, महाराज रे हाडका भी भड़को। अब भाई ऊबो ऊबो धूजे, मन में विचार करे रे, महाराज रुपया ले गया, 2 लाख रुपया गया। वो मुंडा के बैठो बैठो धूजे, अरे महाराज, थे तो रुपया लेवता ही कोनी। तो महाराज के, माने कोई 2-2 लाख देवता ही कोनी। अठे तो 20 रुपया टेप से पीड़ो धके करे। मोटी होली तो आज आई है, पहली बार कोई बकरो मिलियो मोटो। अरे महाराज, थे तो 2-2 रुपया लेवता ही कोनी। महाराज के, माने कोई 2-2 लाख देवता ही कोनी। अरे बाबूजी, थे तो त्यागी हो नी। महाराज के, त्यागी यार तो 10 ना, 20 ना, 2-2 लाख रा थोड़ा। मोटी मुर्गी रो तो घाटो पकड़ा मैं तो। महात्मा समझावे, साधु वेर यदि चेली राखे तो वो साधु तपधारी क्या, ब्राह्मण होकर भेद नहीं जाणे, ब्राह्मण वेर भेद नहीं जाणे तो वो ब्राह्मण भी काम रो। हाँ, गांव रे बारे कोई कुटिया ही, कुटिया में रहता महाराज, महाराज अनपढ़, गांव रा जाए रोजीना तंग करे, महाराज तिथि कई ठा ई कोनी, बार कई ठा ई कोनी। गांव रा कहे, जण क्यों धान रो पापो काटो, थाने तिथि याद नहीं, थाने बार याद नहीं, गांव गोत्र थाने याद नहीं, महाराज ई कुटिया ने खाली करो, दूजो लावां संत। अब केड़ी करी? महाराज गांव में फिरिया, मन में विचार करियो, अठू काट दिया, खेजड़लो काट दिया, जण पछे जावां कठे। महाराज मादले दी की ज्ञान तके होनी जी मिल गया। अरे महाराज, ऊमना दूमना घणा हो। बोले, मने अठू खेजड़ला हूँ बारे काढे, थे बचा सको बाबूजी, थे होशियार हो। महाराज वियो काई? बोले, मने बार याद नहीं, मने तिथियां याद नहीं। यानी अणपढ़ हूँ, कैलेंडर लाऊं तो बांचूं कीकर? होनी जी बड़ा होशियार है। कियो महाराज, एक अणपढ़ वाळो कैलेंडर बताई दूं थाने तो? कियो जणा थारूं मोटो तो महादेव ही कोनी। कियो महाराज, कीं मत करो, एक लियाओ बकरी। महाराज कियो, बकरी ने कैलेंडर हूं कांई लेण देण? कियो देखो तो परो, बकरी हूं दो काम, एक तो कैलेंडर वे जाए ने एक धीणो वे जाए। एक लाओ बकरी ने एक लाओ कुम्हार घरूं माटी री कुलड़ी। कियो पछे कांई घोना ने कुलड़ी में घालूंगा? कियो एक लेवो माटी री कुलड़ी, अन घोनो लियाओ रामद्वारा में। कियो ठीक है। 15 ले लो मींगणिया। एक कुलड़ी में रख देणी अलमारी में, एकम वे उण दिन एक मींगणी, बीज वे उण दिन दो, तीज वे उण दिन तीन, चौथ वे दिन चार, आठम वे उण दिन आठ, चौदस वे उण दिन 14, पहला पखवाड़ा में अमावस, दूजोड़ा में पूनम कर देणी। ओ कैलेंडर, ओ घर को कैलेंडर। महाराज कियो होनी जी, बात तो बैठी लाग री प्यारी है। अब महाराज गया जो लाया 1500 रुपया में घोनो, चाय प्रेम हूं लीजो। अरे कीं कोनी, मैं तो 2 मिनट बात किया पछे लीजो, 2 मिनट होल्ड कर दो। हाँ। पहली मिनखां ने पाओ, मैं पछे पी लेवां। हाँ। अबे महाराज लाया घोनो, अर घोना ने लाई परी घरे बांधी, हुणो सा। घोना ने लाइन बांधी कुलड़ी रे मांयने, अब कोई एकम हूं हरू करी एक। एक मींगणी नाखी, दूज वे उण दिन दो, तीज वे उण दिन तीन। गांव रा पूछे तिथि कांई, मैं गिणे छह, छठे साल। कियो महाराज होशियार रहे। महाराज पड़ गया, ठा कोनी मादलिया रा गुरु मिल गया। मैं वे नौ, तिथि कांई, आगे गिणे मींगणिया। एक, दो, तीन, चार, नौ। नौमे साल। कियो महाराज रो गुरु तो कोई। यूं कर सा, महाराज रे 2-3 महीना दुकानड़ी बढ़िया चमकी, पेट उगी पाछी गाम में, रा महाराज होशियार, महाराज होशियार, तिथियां बतावे आंगलियां माथे, ठा कोनी मींगणिया गिणे मांय। यूं कर 6 महीना दुकान बढ़िया चली ने हातवें महीने में लागो चौमासो। महाराज रे रामद्वारा में कमरो एक, इण कमरा में माचो मावे एक, हिरेंती पड़ी कुलड़ी, रात री 12 बजी ने महाराज हुता नींद में, क्या ही रात रा छांटा, छांटा ही बैठी है, खतरनाक है जो झाड़ो आईगो। घोनो बांध्योड़ो बारे ने घोनो बैठो झाड़ा में ठोकीजे बरसात में, घोनो बोबाड़ करे। महाराज विचार करियो कैलेंडर जातो रही, घोनो मरगो तो मींगणिया कठूं लावां? कियो जरा कांई करां? बोले घोना ने लियाओ रामद्वारा में। अब साहब रामद्वारा में माचो एक ही मावे, घोनो बांधे कठे? महाराज लाइन घोना ने हिरेंती पागा रे घोना ने बांधियो, अन हिरेंती पड़ी बा कुलड़ी, घोनो 2-3 घंटा रो ठोकीजोड़ो हिया जो मींगणो भर दियो कुलड़ा ने हेठो। कुलड़ो भरीज को पीछा कालो बंदो वेज्यो, ठट्ठा ठट्ठा ऊपर ठीला खावे। सुबह महाराज उठिया धके देखे तो कुलड़ी तो मुंडा तांई भरी मींगणा। महाराज कियो रे अब कांई करां, रात कंड 6 ही, कंड 7 ही, कंड 8 ही, कंड 9 ही, कंड 14 ही। ओ कैलेंडर हगळो ही भेळो वेगो। महाराज दो धोबा काढ परी, दो-तीन धोबा मींगणा फेंक्या बारे, लारे गिणी तो निकली 65। कियो बळदो पूछ कांई तिथि, कहते 65, 65। अब अड़नो कोई गांव जाणो सुखजी रे, जाइन कियो बाबजी राम महाराज, बोले हाँ, तिथि कांई है? कियो डब्बो देख ना। महाराज जाय परा गिणे 61, 62, 63, 64, 65। कियो सुखजी आज तो 65 है। कियो महाराज चौदस होणी, तेरस होणी, बारस होणी, 65 ही कदी वेती कांई? महाराज के जगत घणी वेती, तीन धोबा बारे टेक दी। बाकी मामलो थारो 275 में गियोड़ो आज। बाकी तो तीन धोबा बारे टेक the, बाकी थारे दास झोली फाटन तांई 65 ही चाहिए। ब्राह्मण होकर वेद नहीं जाणे, वो ब्राह्मण ब्रह्मचारी क्या, साधु होकर चेली राखे, वो साधु तपधारी क्या। अब लियो चाय, मिनखां ने पाई दी, पछे म्हारे लियो। पाणी बोतल, बोतल काढे कर। जमा कराओ। नहीं काई दियो ने। होळा क्यों काढे, करंट आवेगा। क्या जा? खाली वेतन देनी है, पाछी खाली जमा कर दी। होशियार तो कर रहा। काई गिटे? तरो वो खुद खावे नी खावण देत। पापी पुण्य नहीं कर सके। काई जोग जी जाओ। हाँ, मुंडो केवे, एने हमज में कोनी आवे मन लागे। एने मन लागे हमज में आवी कोनी। हाँ, देखो। पापी पुन ना कर सके, करे न करवा देत। कबीर अड़ुओ खेत रो, खुद खावे नी खावण। क्योंकि खुद पापी आदमी वे ना, पापी आदमी कितो रुपयो भेळो करी, दूजा ने नी खावण दे। अगर कोई पापी आदमी जिंदगी में घणो रुपयो भेळो करियो, घणो रुपयो भेळो करियो, गौशाला में कठे देणा का, बहन बेटी देणा का, मायतां रे कठे लगाणा, कठे रुपया रो काम नहीं। लास्ट में गयो ना, भाई मन में विचार करियो, मैं मरतो नी तरी जाऊं। यानी मारा रुपया ने लोग मजा करी, नी वे तो एवं काम करो ना, ई माया ने हगळी हाथे ही ले लो जो धके खर्ची। देखो मूर्ख आदमी ने कुण, मूर्ख ने हमजाणो, ऊंट ने इंडिका में घालणो दोरो घणो है। हाँ। अब गेल सबो काई करियो, रुपया रो करियो होनो, रुपया रो लायो होनो, यार होना रा करिया टुकड़ा चिरमी करे जड़े। देखो पागल ने कुण हमजावे? अबे साहब वो चिरमी जड़े जड़े टुकड़ा करिया, टुकड़ा ने हाथे ले लां जो धके खर्ची काम आई। घणा ही मोटा मोटा होनी जी बैठा, 55 तोला, 55 तोला। अब गेल सुबह ठीक है, तो हगळो होना ने गिड़ गो, होनो पेट में सूट वे, यार बैरी गोड़ी वेगी। अजीब रो, गांव रा विचार करियो, होनो कठे, इतनी माया ही कठे, आगे तो माया ने तो मीनो वियो घिटे, लारे की नी राखी साहब। इयां कर परो भाई गयो ने लिजायर में लकड़े में बाळ दियो, बाळ दियो, शरीर तो बळ गो, यार बे टुकड़ा होना रा जगह गोळो, गोळो। होनो पिघळ भेळो वियो, पड़ियो ढिगला माथे, कुण नी करने जावे पापी रो धन, काई लोगां ने बहम कठे उठे हाथ जावेला। कुण विश्वास करे एड़ो? अणो कोई एवाळ बणे, घोना बकरिया चरा चरा तो मसाणा दी के गयो न धके वे कोई दो चार गोंदड़ा चढ़गा बी बबूती माथे। घोना बैठा खुराळा करिया न के वो डोळो गुड़न। आयो तांदरा में, तांदरा में देखे तो तावड़ा में वो होनो पळकियो न के भाई गयो कने र र र र होनो पड़ियो। लायो घरे न घरे लाए लुगाई ने कियो, देख मने होनो लादो आधो किलो। कियो कठे? लुगाई कियो, गेला आदमी कोई पापी रो धन है न, के तो थे जाओ और कर मन निवेड़ो। बोल ठीक दे रे। अठे कठे घर में लावे ले जा तू। कियो काई करूं? कियो महाराज ने दिया। हेठो गियो बामणां रे बाम, कियो बाबूजी आज हमोती अमावस है न मने जो दो चार घोना भिक्या जको दक्षिणा देणी है। बोले महाराज रे गळे घाल दियो। महाराज घरे गियो न महाराज आली लुगाई के कियो डाकी पापी रो धन है, वो जो थारो छोदड़ो गळे घालन गियो है। के तो मने मारो न के थे निवड़ो बाळो ही नी जाटो। कियो काई करां? कियो की मत करो, ठाकरसा ने दियो। वो जाट न बामण भेळा वे परा गया रावळा में, कियो ठाकरसा, ठाकरसा। कियो काई? मैं थाने आज आ बिगोड़ी देणी चावां, हगळा हगळा खेतां री। आ बिगोड़ी कहे ऊपरे ठकड़े जुबा, कियो ठाकरां, खोड़ीला रो धन है, बिगोड़ी चक्कर में मने टेक दोला ऊपरों नीचे। कियो जणा करां काई, खोड़ीला रा धन को धणी कुण बणे? तीनों जणा मीटिंग करी, ठाकर साहब, चौधरी ने वो महाराज। कियो की मत करो, होना ने बेचन करो रिपिया, रिपिया करो। कियो पछे? कियो रिपिया कर परान बढ़िया करो गांव ही जागण, गांव ही जागण करान बढ़िया कर दो पूरा गांव रे खाणो। तो थोड़ा थोड़ा हगळा ही गिट ले। पीपाड़ जाय परो होनो बेचो, होनो आतोड़ा किराणो। गाम में हाको कर दियो, भाई फलाणा दिन गाम में जागण है, अर गांव रे हिगरी, हिगरी नी उतो। बढ़िया चली जागण, पूरी रात गाया भजन। गांव रे बारला पाड़ कोई मोटी कुटिया न कुटिया में मोटा मोटा भटिया न भटिया में तो मोटा कड़ा न कड़ा में हीरा लापी, यानी खाटो। 5-6 हजार आदमी रो खाणो बणायो। महाराजा ने बुलाया, कई संतां ने बुलाया, कई चादरां दीवी भेंट, कि भाई अब खाणो स्टार्ट करां। कुटिया रे भीत भीतर गळे भटिया खोद्योड़ी, भटिया माथे कड़ा, एक में खाटो ने एक में लापी। हर गांव रा ऊबा ऊबा रांध, कियो भाई अब हालो संतां ने रसोई जिमावां। अणनु गांव रा 10-15 कुतड़ा कोई लड़ता लड़ता गया, चढ़िया भीत माथे तो उड़ने दौड़िया तो एक तो पड़गो खाटा में, एक पड़गो लापी में। कियो रोई लिया, जीवता ही कोनी खावण दियो तो मरिया पछे गडगड़ा खावे। तो पापी रो धन साहब कदी पेट में नी टिक्या करे। एक कुत्तो खाटा में, एक कुत्तो लापी में। तो खोड़ीला रो धन कदी काम नी आया करे। इस वास्ते खोड़ीला आदमी रे धन में कदी नीत खराब नी करणी। वो खुद तो जावे ही जावे, दूजा ने जीवता ही खुद गिटियो मरियो, यार मरिया पछे गांव रा रे हाथे नी आवण दियो। जण महात्मा के पापी पुण्य ना कर सके, करे न करबा देत। कबीर अड़वो खेत रो, ने तो खुद खावे ने दूजा ने। अड़वा जेड़ो मिनख कदी काम नी आया करे। महात्मा भजन में कह्यो।